प्रथम नॉडी। चली हवा चली शहर के आर पार, तुम जानो मैं ना मानू हार। चली हवा चली शहर के आर पार, तुम जानो मैं ना मानू हार। हेलो भैया, कहाँ जा रहे हो? बॉब द बिल्डर म्हणून एक कार्टून असतं, 2D ॲनिमेशन आहे, त्याच्यामध्ये सिमेंट मिक्सर असते डीझी नावाची, ती सारखी हसत असते आणि ती असं म्हणते, बॉब, रोटी अम्मा कहाँ है? निंजा हातोडी आवडतो का? निंजा कसा म्हणतो, डिंग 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 डिंग, मुझे यहाँ आकर बहुत अच्छा लग रहा है, डिंग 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 डिंग। डोरेमॉन काय म्हणतो माहिती का? नोबिता, तुमने आज अपना होमवर्क किया या नहीं? अगर तुमने ये होमवर्क नहीं किया तो मैं तुम्हें ये गैजेट नहीं दे सकता। तर या डोरेमॉनचा मित्र असतो शिनचॅन। जरा जोर से ताली तो बजाओ। किको आंटी, कहाँ जा रहे हो? हे झालं कार्टूनसाठी। जेव्हा आम्ही डिस्कवरी किंवा नॅशनल जिओग्राफिक सारख्या चॅनलसाठी डब करतो तेव्हा वेगळ्या आवाजात बोलायला लागतं, जे असं असतं, 1900 से 1927 तक शिकारियों ने लाखों कोला बेर्स को उनकी खाल के लिए मार डाला। उनका ये कहना है, हम कोलास के जितने करीब जाएंगे